रायपुर अउ बलौदाबाजार जिला म पाछू 2 बछर म होए निर्माण कार्य के जानकारी अउ शिकायत ल लेके विधायक अनिता योगेंद्र शर्मा ह विधानसभा म करिस सवाल। मंत्री रविंद्र चौबे ह जांच कराए के करिस घोषणा। रोजगार अउ प्रशिक्षण विभाग म नियुक्त 723 प्रशिक्षण अधिकारी म से 50 अफसर मन ल बर्खास्त करे के नोटिस ल हाईकोर्ट करिस निरस्त। हाईकोर्ट के आदेश ले अफसर मन ल मिलिस राहत, त उहें शासन ल लगिस झटका। राजधानी म बिजली संविदा कर्मी मन के अनिश्चितकालीन धरना 12वां दिन घलो हे जारी। नियमितीकरण के मांग ल लेके कर्मचारी मन के प्रदर्शन 10 मार्च ले लगातार हे जारी। मांग पूरा नइ होए तक प्रदर्शन जारी रखे के कहिन बात। कांकेर आमाबेड़ा थाना क्षेत्र म सोमवार संझा नक्सली मन बीच बाजार एक नगर सैनिक के करिन हत्या। सबके आघू मारिन गोली, फेर धारदार हथियार ले मुड़ म करिन कई वार। हत्या ले मचिस भगदड़। ये दौरान नाराबाजी करत जंगल कति भाग निकलिन नक्सली। जांजगीर पामगढ़ क्षेत्र के सहसा गांव के धार्मिक मेला म मुफ्त फिलिम नइ देखाय म बदमाश मन एक टूरिंग टॉकीज म करिन टोरफोर। शराब बर पइसा नइ देहे म कर्मचारी मन के करिन पिटाई। नवा रायपुर के प्रभावित किसान कल्याण समिति के आठ सूत्री मांग ल लेके प्रदर्शन हे जारी। अब आंदोलन ल समर्थन देहे किसान यूनियन के राष्ट्रीय प्रवक्ता राकेश टिकैत 2 या 3 दिन म अवइया हे नवा रायपुर। समिति ह तियारी करिस शुरू। दुर्ग म सहारा इंडिया परिवार के देखे ल मिलिस बड़का धोखाधड़ी। अपन व्यापार ल बढ़ाए बर करे गए प्रतियोगिता महोत्सव म महिला होए रहिस विजेता। कोर्ट के आदेश के बाद चेयरमैन सुब्रत राय सहारा समेत 10 लोगन के खिलाफ मामला दर्ज। कोरबा एसईसीएल गेवरा महाप्रबंधक कार्यालय के आघू अनुकंपा नियुक्ति के मांग ल लेके पीड़ित परिवार के अनिश्चितकालीन भूख हड़ताल होइस शुरू, जेला किसान सभा कार्यकर्ता के मिलत हे समर्थन। बता दन, पूरा एसईसीएल म अनुकंपा नियुक्ति के लगभग 400 प्रकरण बताए जावत हे लंबित। विश्व जल दिवस के अवसर म मुखिया भूपेश बघेल लोगन ले अपील करत हुए जम्मो स्रोत म जल ल संरक्षित करे बर संकल्प लेहे के कहिस बात। प्रदेश म तालाब अउ नरवा कार्यक्रम के संवर्धन बर जन सहभागिता ल बताइस जरूरी। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।